जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो वोकल टीवी अउ आप मन के संग मैं हौं आरती बिनिया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 2023 के सबसे ज़्यादा धमाकेदार फिल्म जो है आवत हवे खाटे मितान, एक नया चीज़ के साथ, एक नया मैसेज के साथ में आप मन के नज़दीकी सिनेमा घर में आवत हवे फिल्म खाटी मितान, जेकर लिए बातचीत करे बर हमर संग ये फिल्म के जो है एक्टर और एक्ट्रेस हवे। सबले पहले आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार आप मन ला। हमन जानना चाहतन कि सबले पहले तो हमन आप मन के नाम जानना चाहतन। मोर नाम काजल सोनबेर हे अउ खाटी मितान कृष्णा अनुज में मैं दिलेश सर के अपोजिट दिखहूँ। मोर नाम है अनिरुद्ध ताम्रकार और मोर अपोजिट में है दिया वर्मा, जो आज थोड़ा सा बिजी शेड्यूल के चक्कर में आज आ नहीं पाइस हे। जी। सर, फिल्म के बारे में जानना चाहबो, का कुछ खास है एमा और का कुछ देखे ल बात करेगी। ये फिल्म दो दोस्त के बीच के कहानी ला प्रेजेंट करे हे अउ ये बहुत ही अच्छा कॉमेडी फिल्म है। अउ मैं तो बोलहूँ कि आप मन जब ये फिल्म ला देखे बर जाहू तो हंस हंस के पागल हो जाहू अउ आप मन ला पानी के भी जरूरत पड़ सकथे, तो पानी बॉटल लेके जाहू ये फिल्म ला देखे बर। फिल्म जैसे कि बात दोस्ती के होवत हवे, तो एमा लव के का सीन है? काबर कि आज के यूथ्स मन जो है ज़्यादा ये सब चीज़ देखना पसंद करथे, फिर आप मन का सोचते हो, दोस्ती, लव का? ये फिल्म में दो कैरेक्टर है, कृष्णा अउ अनुज, जेमे कृष्णा के कैरेक्टर करे दिलेश साहू जी अउ अनुज ये अन्नी करे हेबे। अउ ये फिल्म में कहीं ना कहीं अगर आप मन कोई दोस्ती ला प्रेजेंट करहू तो बीच में प्यार मोहब्बत आथे अउ दोस्ती एकर वजह से टूटथे काबर कि प्यार बीच में आ जाथे। तो मोर आना भी जरूरी रहिस हे ये फिल्म में, अउ कहीं ना कहीं मोर कैरेक्टर के अहम भूमिका है ये फिल्म में। अगर मैं नहीं आतेंव तो दोस्ती एकर मन के बहुत ज़्यादा क्लोज नहीं हो पातिस। एकर वजह से मोर ये फिल्म में रहना अउ ये फिल्म में काम करना जरूरी रहिस हे। जैसे ही फिल्म के कॉन्सेप्ट आप मन के पास आइस हवे, एकर ऑफर आइस, त आप मन का चीज़ एमा ऐसे खास देखे, जेला आप मन देख के आप मन लगिस कि नहीं, ये फिल्म में मोला काम करना चाहिए? जब मैं ये फिल्म के मीटिंग में गए रहेंव अउ अनुपम सर जो मोला स्टोरी सुनाइस हे, मोला कहीं ना कहीं लगिस कि छत्तीसगढ़ बर बहुत नया कॉन्सेप्ट है अउ ये फिल्म पूरा छत्तीसगढ़ में धमाल मचा सकथे। अउ मोला लगिस कि ये जो दोस्ती के ऊपर फिल्म है वो छत्तीसगढ़ में अभी तक नहीं बने है अउ कहीं ना कहीं ये दोस्ती के अलावा एक आप मन ला संदेश भी दिही अउ आप मन ला मोटिवेशन भी करही ये फिल्म हा। तो जाके फिल्म ला देखो अउ का मोटिवेशन है, का संदेश दिही, वो आप मन ला फिल्म ला देख के ही मिलही। एकर वजह से मैं फिल्म ला साइन करे हूँ। सर, आप मन के एक्सपीरियंस कैसे रही, हमन ओला भी जानना चाहबो। ये फिल्म के खास बात ये है कि ये फिल्म में आप मन हर जॉनर के जो है वो दिखाई दिही। एक कहानी जो ऐसन टाइप के बनाए गए कि जहाँ सैड मोमेंट भी है, कॉमेडिक मोमेंट भी है, एक फाइट सीन भी है, एक मोटिवेशन सीन भी है। तो ये फिल्म में पूरा वैरायटी आप मन ला देखे ल मिलही। दूसरा चीज़ ये कि ये फिल्म में जो भी गाना, छः गाना है, वो छहों गाना जो है वो सब अलग अलग है और वो जॉनर से ही रिलेटेड है। ऐसे नहीं है कि लव है तो सिर्फ लव के ही सॉन्ग है, ड्रीम है तो ड्रीम सॉन्ग है। यहाँ पर जो भी गाना बनाए गए हैं वो सब एक सिचुएशन ला देखते हुए बनाए गए हैं। और ये फिल्म के खास बात ये है कि ये यहाँ पर ना दो दोस्त के साथ साथ वो प्यार और दोस्ती के बीच में कैसे वो चूज़ करथे और कैसे वो आगे बढ़थे अपन लाइफ में, ये चीज़ जो है वो ये फिल्म में दिखाए गए हैं। एकर से पहले आप मन का करत रहे हो, कैसे ढंग से शुरुआत होइस हे आप मन की फिल्म इंडस्ट्री में आए? वैसे तो मोर यहाँ फिल्म इंडस्ट्री में कोई दूर दूर तक कोई लेना देना नहीं है, फैमिली बैकग्राउंड नहीं है, ना मोर कोई गॉडफादर है। एक्चुअल में मैं सिर्फ एक गाना के नाम से आए रहेंव, लेकिन कोई कारण से गाना रिलीज नहीं हो पाइस वो गाना। लेकिन मनोज दीप सर जो यहाँ के जो काफ़ी जाने माने कोरियोग्राफर है, वो मोला एक गाना दिस हे, ओखर माध्यम से फिर पहला गाना जो है वो कृष्ण जी के एक गाना करे रहेंव, जेकर नाम कृष्ण जी के लुक जो है काफ़ी फेमस होइस। फिर ओकर बाद एक डांस वाले जो है गाना करेंव, तो यहाँ से फिर लोगन मन जो है वो देखना शुरू करिस हे, फिर एल्बम मिलना शुरू हो गया। तो मोर पहला पिक्चर जो रहिस हे वो दबंग दरोगा रहिस हे, लेकिन 99% मन नहीं जानय। वहाँ पर मोर सिर्फ 2 सेकंड के ही रोल रहिस हे, वहाँ पर 2 मिनट के ही एक डायलॉग रहिस हे, मतलब दो लाइन के डायलॉग रहिस हे। तो ऐसे मोर शुरुआत है। बाकी मैं फिर ओकर बाद साइड कैरेक्टर से फिर आज मैं लीड कैरेक्टर में आया हूँ। जी। बहुत बहुत बधाई। और दर्शक मन ला का कहना चाहो तो फिल्म ले? देखिए, मैं आप मन के माध्यम से मैं पूरे जनता से मैं यही निवेदन करूँ कि ये फिल्म ला आप मन जरूर देखे बर जाओ, काबर कि अभी तक छत्तीसगढ़ में सिर्फ प्यार मोहब्बत ही अभी तक देखे आए हो, लेकिन ये फिल्म में एक यंगस्टर जो बैच होथे, यंग बैच है, वोला लेके वो बनाए हुए हैं। प्यार भी मिलही, दोस्ती भी मिलही, यहाँ फन भी मिलही, यहाँ इमोशन भी मिलही, सबसे बड़ी चीज़ यहाँ पर मोटिवेशन देखे ल मिलही। तो एमे सब टाइप के जॉनर जो है वो आप मन ला एक फिल्म में दिखही। यहाँ पर कुछ नहीं, यहाँ पर कोई खिचड़ी नहीं बनाए गए, यहाँ पर हर चीज़ एक सिस्टमेटिक तरीका से ओला जो दिशा पकड़ के हमन चले हन, वो दिशा आप मन ला आखिरी तक दिखाई दिही। बात अगर फिल्म के होगे तो हमन चाहथन कि आप दोनों के बीच में कोई ऐसे डायलॉग हो जाए जेला हमन सुन सकन, काबर कि ऐसे रहिथे कि फिल्म देखे ले पहले हमन चाहथन कि कोई अच्छा सा डायलॉग आप दोनों के बीच। पहली बात तो हमर मन के जोड़ी जो हवे वो दोनों झन नहीं आहे, मोर जो जोड़ी है वो नहीं आहे और एकर जोड़ी है वो नहीं आहे, तो हम दोनों के ऐसे कोई भी एक पर्टिकुलर सीन नहीं है जेमे हमर मन के डायलॉग है। तो आप मन आओ ये फिल्म ला देखे बर, और फिल्म में जो डायलॉग में मज़ा है, जो बीजीएम के साथ मज़ा है, जो म्यूजिक के साथ मज़ा है, वो आप मन ला अभी इंटरव्यू में नहीं मज़ा आही। तो आप मन से एकदम हाथ जोड़ के अनुरोध है कि मोर अवैया दो ठन फिल्म आवत है, 2 जून को खाटी मितान कृष्णा अनुज, ओला भी आप मन के आशीर्वाद और प्यार के जरूरत है। एक और फिल्म आवत है 9 जून को वैदेही, ओमे भी आप मन के प्यार और आशीर्वाद के जरूरत है। तो आप सबो दर्शक मन से पुनः हाथ जोड़ के निवेदन है कि आप मन आओ, मोर फिल्म ला मया दुलार दो। खाटी मितान फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर हमर संग गोठ बात करे बर मौजूद हरे, तो आवो हमन जानथन कि डायरेक्टर और प्रोड्यूसर के का कुछ प्लानिंग रहिस हवे फिल्म ला लेके। सर, हमन सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत करत हन। जय जोहार, आप सब्बो दर्शक मन ला मोर जय जोहार। सर, सबले पहले हमन आप मन के नाम जानना चाहत हन। मोर नाम अनुपम भार्गव है, मैं खाटी मितान कृष्णा अनुज के डायरेक्टर हूँ। मैं विवेक गुप्ता, श्री कंदेली फिल्म्स प्रोडक्शन हाउस है मेरा। सर, ये जो अवैया फिल्म है खाटी मितान, सबले पहली तो ऐसे हो जाथे कि जब भी हमन कोई फिल्म का टाइटल रखथन, तेकर कुछ ना कुछ मीनिंग रहिथे, हमन जानना चाहते हैं। खाटी मितान जो कृष्णा अनुज है, फिल्म में कृष्णा अनुज दो दोस्त मन के कहानी है और दोनों मन एकदम जिगरी दोस्त हैं। और जैसे कि हमर छत्तीसगढ़ी में आपस में बोलते हैं कि अब अंग्रेजी मोर बेस्ट फ्रेंड, तो ओखर छत्तीसगढ़ी में कहिथे मोर खाटी मितान है। तो ये खाटी मितान दो खाटी मितान मन के कहानी है जी। ये टाइटल ला खाटी मितान करके रखे थी। फिल्म में का कुछ हमन ला अलग देखे बर मिलही? हर फिल्म से ए फिल्म में का कुछ हमन ला एकदम अलग देखे बर मिलही? ये जो फिल्म है आज के दौर के, आज के ज़माना की फिल्म है और पूरा कॉमेडी फिल्म है। जैसे कि हमर यहाँ छत्तीसगढ़ी में अलग अलग प्रकार के सब्जेक्ट में फिल्म बनत रहिथे, लेकिन कॉमेडी फिल्म कम बनथे। लेकिन ये जो हमर फिल्म है खाटी मितान कृष्णा अनुज, ये पूरी तरह से कॉमेडी फिल्म है। ये फिल्म में दिलेश साहू है, काजल सोनबेर है, अनिरुद्ध ताम्रकार, दिया वर्मा है। ये फिल्म में महूँ आप मन ला शर्मा सिंह बघेल के मोर एक बहुत फेमस किरदार है, ओमा नज़र आ जाहूँ। तो फिल्म पूरी तरह से कॉमेडी से भरपूर है, पारिवारिक फिल्म है, पूरा परिवार बैठ के एक साथ देख सकत है। और संगे संग ये फिल्म में हमन कुछ अच्छा एक मैसेज, एक संदेश भी देहे के कोशिश करे हन कि युवा जो आज के है, जो ध्यान नहीं देवय अपन जिंदगी में का करना है, कैसे करना है, तो हंसी मजाक में हमन यही बताए के कोशिश करे हन कि अपन जिंदगी ला कैसे आगू बढ़ाना है और लाइफ में का कुछ नया करना है। सर, आप मन फिल्म ला लेके का कुछ कहना चाहते हो दर्शक मन से? ये पिक्चर खाटी मितान कृष्णा अनुज दो दोस्तों की कहानी है और ये कहानी जो है पूरी पारिवारिक फिल्म, परिवार लोग सब लोग एक साथ देख सकते हैं। दो दोस्तों की कहानी बहुत अच्छी है, इसमें बहुत अच्छा संदेश दिया गया है जो लोगों को बहुत ज़्यादा पसंद आएगा और भरपूर कॉमेडी है हमारे शर्मा सिंह बघेल जी की। ये पूरा कॉमेडी किए हुए है, पूरी पिक्चर को संभाले हुए है और ये कहानी बहुत अच्छी है, सभी को पसंद आएगी। सर, पहली जब फिल्म जो बनत रहिस हवे, तो वो किस टाइप ढंग से बनत रहिस हे? जब हमन अगर थोड़ा पीछे जान, हमन दादा परदादा टाइम के जो फिल्म मन रहिथे, वो टाइम में फिल्म मन कैसे बनत रहिस, तो अभी के फिल्म इंडस्ट्री ला आप मन कैसे देखते? मैं वो टाइम पिछले जन्म में रहे हूँ, कोनो मेर। पीछे जान तो देखा जाए तो कहीं ना कहीं। हाँ, नहीं, पहली के जो फिल्म मेकिंग रहिस बहुत टफ रहिस हे। काबर के पहली जैसे डिजिटल युग आए के पहली की बात करो, रील में फिल्म शूट होए, अभी हमन डिजिटली शूट करथन, एक रोलिंग बटन दबाथन और शूटिंग शुरू हो जाथे। वहू में अतका तैयारी लगथे, lighting, setup, promotion, practice, costume, set design, सब। तो वो ज़माना के जो फिल्म रहिस हे, ओमा मेहनत बहुत रहिस हे। और मैं जहाँ जतका समझता हूँ कि पुराना ज़माना के फिल्म हमन ला आज भी अच्छा लगथे, काबर कि वो फिल्म के एक आत्मा रहत रहिस। मोला ऐसे लगथे कि कहानी में एक आत्मीयता रहे, कहानी में एक जुड़ाव रहे दर्शक मन से। जैसे आज भी हमन 70, 80, 60 के, 80, 90 के दशक के फिल्म ला देखथन, तो वो जुड़ाव हमन ला महसूस होथे। और हमर छत्तीसगढ़ी सिनेमा जो है, छत्तीसगढ़ी फिल्म जो है, वो दर्शक से डायरेक्ट कनेक्ट करथे। तो ये हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के खासियत है कि हमन जमीन से जुड़ के काम करथन और दर्शक मन के दिल तक पहुँचे के कोशिश करथन। मतलब कतना कुछ बदलाव आए हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, थोड़ा पहली पीछे जान त अभी और अभी कैसे? बदलाव बहुत कुछ आए हे। पहली जैसे हमर छत्तीसगढ़ी फिल्म बने तो टेक्निकली हमर फिल्म ह ओतका स्ट्रॉन्ग नहीं बने, काबर कि हमर यहाँ संसाधन कम रहिस। पहली फिल्म इंडस्ट्री जनरली इंडिया के जतका है, साउथ के छोड़ दिया जाए तो साउथ अपन डिपेंडेंट है, बाकी ओखर अलावा हिंदी बेल्ट के जतका फिल्म इंडस्ट्री सब मुंबई में डिपेंडेंट है। इवन भोजपुरी भी जो है मुंबई में डिपेंडेंट है। पर हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह अपने टेक्निक ला खुद डेवलप करिस हे। हमन यहाँ पर धीरे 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 करके आज तमाम प्रकार के स्टूडियो, एडिटिंग, वीएफएक्स सब कुछ छत्तीसगढ़ में होवत हे। तो ये एक बहुत अच्छा बदलाव है कि हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री आज 23 साल के होवत हे, नवा फिल्म इंडस्ट्री, घर द्वार तो बहुत पहली के रहिस हे, तो अपन पैरों में खड़े हो गए हे, ये कह सकत हूँ मैं। हाँ। बारे में। ठीक है, आप मन ला बहुत बहुत बधाई हो। हमन उम्मीद करथन कि आप मन के जो अवइया फिल्म है वो बहुत हिट हो, सुपर हिट हो। त संगवारी हो, ये रहिस हवे हमर संग गोठ बात करे बर ये फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर। त संगवारी हो, आप मन देखे बर झन भुलाहू खाटी मितान, अउ जो खाटी है वही ये फिल्म ला देखे बर जरूर आहू। अउ जेकर दोस्ती ऐसे है कि लगथे कि नहीं, हमर दोस्ती एकदम खाटी टाइप के दोस्ती है, तो मैं आप मन से जरूर चाहूँ कि आप मन ये फिल्म ला देखे बर जरूर आहू। नमस्कार।